सॉरी संगवारी हो। इलाज करवा, इलाज। कुकुर खांसी हो गे। वाह, थोड़ा खांसे, मतलब कुकुर खांसी नजर आथे। जय जोहार अउ जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के हमर एक नया ब्लॉग मा। त कैसे हो संगवारी हो, आप मन के काम बुता कइसे चलत हे, कमेंट करके जरूर बताहू जी। अउ सुबह के गुड मॉर्निंग संगवारी हो। सुबह के अभी लगभग धूप देख के लगत हे 8, 8:30, 8, 9 बजत हे। 9:30 बज गे। 8 बजे बे। 8 बज गे। 8:30। हमर भावजा बेटी ला देखो संगवारी हो। हम तकली बेटी देखो। तो चपली ना हो। ताकी, ताकी, ताकी। ए, टक्की, टक्की कथे। तोला कोन कह देवे ते टकलू? चल ना, बता दे, मार दे, था ना, ना बेटी। हमर बेटी ह डांस करत रहिसे संगवारी हो। हैं? हैं? चीटी। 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 चीटी कहा जी? ओ, दे चीटी बेटी। हाँ, चीटी कहा तो। हाँ, मार दे, मार दे, मार दे। हाँ। ले तो मार दे बेटी, चीटी मार दे। अब बता दे संगवारी वाला कैसे मारथे, ऐसे। ऐसे। चीटी ऐसे मारे करा संगवारी हो, भाविया जैसे। ना भाविया? हाँ, कह दे। अम्मा। चीटी, हाँ, मार दे, चल रे, ओती बर खाना बनात हन तो चीटी के चक्कर में चीटी हो जाई फिर। हाँ, बन गे, बन गे, ले। ब्लॉग में बने रहो संगवारी हो। ताकी, ताकी, ताकी। डोकरी दाई बैठे हे। का सब्जी बनात हो तो? दादी। दादी? दादी। दार? दार। हाँ, वो दादी, डोकरी दाई। है ना? डोकरी। दादी। ताकी, ताकी भाई के हो गया। दादी। दादी। का करत हे जी? ये पसात हे। भात चुर गे हे। अउ सब्जी वो? बचे हे। कतना समय बनाबे? अभी। तुरंत बना, मोला भूख लगत हे। तुरंत अब बन जाही के दे। ता? तुरंत। ता? तुरंत बनाना है भाई। ना भाभिया? हाँ, देख। ये दे सब्जी काट के रखी। ये दे। का करे जाथच? करैया दवा देखा रे। बीचों बीच में आता है ना। दादी। हाँ। दादी। ले तो बेटी। मम्मी का करत तेला? धोही वाला। ना बेटी? अभी टमाटर नहीं खाते हैं मम्मी ह। बाद में काट। ये देख, अब जाथे, ए। चल, चल, चल। चल, चल ना बेटी। सही में आते का। ते मोर जो लगथस, मोर जो लगथस। सात आप कह देना बेटी। काय होती? ए बेटी, फल्ली खा ले, फल्ली। ये फल्ली। तोला नहीं बता रहे ना, मना। मैं देखे हूँ, खाए हूँ। हाँ, देखा था तो। मोर मारे का कुछु काहीं नहीं बचे, वो देख तो फल्ली लुका रहे हो, कहाँ से पा के खा रहे हो, कहाँ से? सुबह खाए हो? फल्ली ला। ले ब्लॉग में बने रहो संगवारी। संगवारी फल्ली ले कैसे भागत हे भाभिया हा। भाभिया काले गया था आज? भाग गे जो हा। देख सकत हव, दे सब्जी बनात हे। का खाए? फल्ली। फल्ली सब्जी बना। देख, तेलो में डाल दिस ना, भूंजू कहि के ओला। तो डाल देता हूँ, गोभी सब्जी है, थोड़ा ज्यादा तेल लगी। देखो संगवारी हो, कतका कन तेल डाले हे। तहन कतका कन तेल डाले हे। देख तो रहे, नौकरी खिसियाई के कइसे चुगली करत हो। ना बाबू, हैं? तेल ला पी डाले कह देथे फिर। पी डाले तेल ला कह देथे। अभी तो मैं कुछ नहीं कहा था तो। बाद में कही खत। तो नहीं कही वो। नहीं कही दी। तो सामने छावे ना कहीं नहीं। झाक हाथ दो का। पैर आंथा तेल भारी नहीं ढाके। नहीं, चल, चल, चल। भगवान जाने का भजत हे, हाँ, चुपचाप हे दे। कुछ सोचत शायद हे। सोचत हँव कब तेल गरम होही त कब डालँव। घरे बैठे जोहत। हो गिस भैया। ये धोली से के डाल दी, फोरन डाल दी, प्याज के और लहसुन वो। वो डाल दो। तो डालना तो। ये दे, का कहिथे ते, का कहिथे ना? बेलना। लोहा, बेलना में कुचरत हे। लोहा कहिथे। लोहा नहीं कहे वो। लोढ़ा कहे। लोढ़ा। देख सकत हव, डाल डाले हे, फल्ली भी गरम होथे, त हाथ फल्ली मतलब भुजात हे। ये आलू हे, आलू भुज हे। बेटी, बेटी, बेटी। भारी गर्मी करत संगवारी हो, ये पूरा करके देखो, एकदम भपकत हे सुबह सुबह ला, गरम गरम। ये गरम गरम म रांधथे, देख ले बर मोर घर वाली कारी हो गई हे, अरे बड़ी दिखत रहिस हे। अब देख ले, नहीं, गरम नहीं हो, देखा तो पता भी नहीं चले, आराम से डालो। ज्यादा गरम होथे, फिर लग जाथे, समझे, बड़े हवे तो खा सकथे। ले संगवारी हो, बने रहा, देखावा कंटिन्यू। सकथव संगवारी हो, आलू नहीं काटे, टमाटर नहीं काटे हे, आलू डाल डाले हे। देखा, बस गोभी धोवत हे, हाँ। ये देख सकथव, कैसा दिखत हे, हाँ। हाँ, कहाँ से पकड़े जो बोला? सॉरी संगवारी हो। इलाज करवा, इलाज। कुकुर खांसी हो गए। वाह, थोड़ा खांसे, मतलब कुकुर खांसी नजर आथे। हाँ। देख सकथव कैसे धोवत हे। लेवा, बने रहा, सब्जी बनाही हो। हाँ, हाँ, हाँ। दतली दांत निकालत हे। नखरा वाली, नखरा वाले डौकी। हाँ, तो खरगोश दांत हे। चल, चल, हाँ, रे, भागत हे, देख, दे, धर के भागत हे ओला। तो बेचारा के अब भूंजी ओला, गोभी बेचारा भूंजी हो। आलू ह तला गे लगथे, नहीं, तलाए, तलाथे। अब फल्ली देखा जी, जरा मत जी। वो तो का देखत रहे? ठीक है। नहीं जरे अभी। त संगवारी हो, मोर खाना पीना बन गे। अउ ए देखो, ए ह सो गे। थक के मोला सोना रहिस हे, लेकिन ए सो गे संगवारी हो। कह जी, उठ। सोना दे। देख, सो रहा हे, कहा। अब भाभी ओदे ब्रश करत हे संगवारी हो। ब्रश ला का बोलथे बेटा? हैं? बिजी? सुनो संगवारी हो, ब्रश ला का बोलथे, कहाथे? का बोलथे भाभिया? सब लोग बिजी, बिजी कहिथे। फिर ना बेटी? जा कर ले, महूँ आवत हँव। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग में बस इतना ही। अब मिलबो नेक्स्ट ब्लॉग में, अभी के लिए टाटा। वीडियो ला शेयर कर दो संगवारी हो।